त संगवारी हो, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। अभी फिलहाल भाई नवरात्रि के सीजन चलत हे अउ नवरात्रि के सीजन म हमन जावत हन दुर्गा दाई के दर्शन करे बर। मगर एमा खास ये बात हवय, काबर कि हम जेन जगह म जावत हन, वो जगह म एक ठी या दू ठी या पांच ठी दुर्गा नइ माढ़े हे भाई, माढ़े हवय एके जगह म 51 ठी दुर्गा। अउ पहली बार हमर छत्तीसगढ़ म 51 ठी दुर्गा एके जगह म माढ़े हवय, जेन ला आप सब झन ला हमन दिखाबो। अउ दिखाए के साथ साथ भाई आप सब झन ला दर्शन करे बर वीडियो में पूरा बने ला पड़ही, मतलब कि लगातार वीडियो ला देखे बर पड़ही कि वहाँ का का व्यवस्था करे गे हे, का ए, कैसे, कौन कौन से दुर्गा माढ़े हे। काबर कि 51 ठी दुर्गा मतलब 50 अउ एक, ये मतलब 51 ठी दुर्गा बहुत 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 खास रहिथे भाई। एखर पाए के ना आप सब झन ला ना 51 ठी दुर्गा दाई के दर्शन करना हे, त आप सब झन वीडियो में बने रहिहू। और भाई हमर मन के साथ में आप सब झन भी दर्शन करहू, त आप सब झन वीडियो में बने रहो। और नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, फॉलो कर लहू। और फिर आवा, फिर देखथन हमन 51 ठी दुर्गा दाई के दर्शन करबो अउ का का चीज वहाँ आए हे उहू ला दिखाबो, नहीं जी? ठीक है संगवारी हो, हमन जात हन दर्शन करेला अउ हमर साथ साथ तुहू मन दर्शन करहू, त वीडियो म बने रहिहू। अउ ठीक है खास संगवारी। सबसे बड़े ये हवय कि 51 ठी दुर्गा एके जगह माढ़े हे, काबर कि एक ठी, दू ठी, 10 ठी भी या 20 ठी भी दुर्गा माढ़े रहिथे त समझ आथे, मगर ये जगह भाई सीधा सीधा 51 ठी दुर्गा माढ़े हे एके जगह म। त आप सब झन वीडियो में बने रहो और नवा तो चैनल ला सब्सक्राइब कर लो, फॉलो कर लो भाई। फिर आवा देखथन हमन 51 ठी दुर्गा ला। ठीक है भाई, आवा फिर। त संगवारी हो, फाइनली हमन आ गे हवन वो गांव, जेन गांव म 51 ठी दुर्गा माढ़े हवय। त आप सब झन वीडियो म बने रहिहा, काबर कि आप सब झन ला हमन 51 ठी दुर्गा दिखाबो और साथे साथ म अलग-अलग रूप म हवय दुर्गा ह। त आप सब झन वीडियो म बने रहो भाई, आवा दिखाथन अब वो जगह ला, वो देख सकत ह कितना बेहतरीन नज़ारा है। और थोड़ा पानी उनी गिर गे हे, एखर पाए के थोड़ा से माहौल ह चिखला माटी म सना गे हे, एखर पाए के वैसे थोड़ा बहुत ही गिरे हे। त आवा आज पूरा यहाँ के दृश्य दिखाबो, पूरा नज़ारा दिखाबो। त ठीक है फिर संगवारी हो, आवा अंदर ला दिखाबो, 51 ठी दुर्गा के दर्शन कराबो, दुर्गा दाई के। त ठीक है फिर संगवारी हो, ठीक है जी। त संगवारी हो, देख सकत ह भाई, ये पूरा दुकान उकान एकदम लगे हवय मेला की तरह। और यहाँ 9 दिन के मेला लगे हवय पूरा भव्य, और साथे साथ पूरा पुलिस प्रोटेक्शन भी लगे हवय, पुलिस मन तैनात रहिथे हमेशा। और जो यहाँ के नियम है, वो नियम ला एकदम पूरी तरह से फॉलो करना बहुत जरूरी है, काबर कि तो देख सकत ह, यही दे पूरा होटल उटल सब लगे हवय ना जी। देख सकत हो संगवारी हो, जेन जगह म भगवान माड़े हो, त मैं ओदे बहुत दर्शन करना। त चला फिर अंदर जाबो हमन। और यही भैया ह करात हे, ऐसे के सुने हवन हमन, ये दे देख सकत ह। और ए मेरन सब प्रसाद उरसाद वितरण होथे, जो अंदर म चढ़ावा होना है वो जगह ला, ठीक है। और ए ह ओखर गेट है भाई, अंदर जाए के देख सकत ह। और एमा ना हमेशा प्रोग्राम होथे रात के। और स्टेज है, बड़े स्टेज है, देख सकत ह, मैं जूम करके दिखात हूँ, ये तो देख सकत ह। और ए बगल में ना हमेशा प्रोग्राम होथे, मतलब रोज प्रोग्राम होथे कोई ना कोई कलाकार के। जैसे शुरू दिन ना सुनील सोनी जी के आ रहिस हे, दूसरा दिन जस गीत आ रहिस हवय दुकालू यादव जी के। वइसने ना डेली होथे। दोई में होथे का? हाँ, तो दे। अउ ये है ना प्रोग्राम होए के जगह है, देख सकत ह। अउ ये है ओखर गेट है, जोन अंदर घुसबो हमन, अउ यही मेर सब घुसथे अउ चप्पल निकाल के जाथे सब, ठीक है। चलो तो। त फिर आप सब झन ला ना दिखाहूँ मैं, आप सब झन वीडियो में बने रहो, काबर महूँ चप्पल ला निकालत हूँ तेखर पाए के भाई। बहुत खूबसूरत। और यहाँ रात को जलथे और यहाँ पानी उनी भी के व्यवस्था रखे गए है डिजाइन के रूप में। भीड़ ला तो आप मन देखते हो, अभी तो अतके भीड़ है, शाम का ज्यादा भीड़ होथे। देख सकत ह, जोन एला सजाए गे हवय ना, वो सजाए गे हे, वो बहुत बेहतरीन सजाए गे हवय। हाँ भैया, वीडियो डालथन। और ये है अंजनी दीपक ऑफिशियल के नाम से है भैया। हाँ, अंजनी दीपक ऑफिशियल। और देख सकत ह, मंदिर के एक डिजाइन दिए हवय, जो कि यह स्वागत गेट है, फर्स्ट में भी रहिस हवय, मगर यह मंदिर एखर अंदर हवय। ये दे देख सकत ह। और ये घर है, मतलब यह गली है संगवारी हो, गांव के गली है। और गांव के गली ला पूरा डिजाइन करे गे हवय। ये पहरादार है, काबर कि जो बड़े-बड़े जगह में होथे ना भाई, वइसने हर चीज ला लुक दिए हवय। ठीक है, अंदर ला आप चलो दिखाथन हमन, जो बहुत ज्यादा आप मन ला देखे में मजा आ जाही भाई। एक चीज बतात हूँ आप मन ला, ठीक है, काबर 51 ठी दुर्गा एक साथ विराजमान है, 51 पीठ सिद्ध करे गे हे, ऐसे कुछ बोले गे हवय। अउ देख सकत ह भाई भीड़ ला अंदर के, ठीक है, ये दे। त सबले शुरू मैं ह आप मन ला दिखात हव गांव के महामाया दाई ला, ठीक है, ओकर बाद फिर बाकी चीज ला दिखाहूँ मैं ह। ये है महामाया दाई के मंदिर, ये दे देख सकत ह, ठीक है। और अभी फिलहाल का हो गया, ये ह खुश हो गया एकदम देखे के बाद। मगर हमन ओती ला लेबो, काबर एती लाइटे लाइट हवय। अभी देख सकत ह, ये मंदिर हरे, ये दे छोटे से, मगर अब आप मन ला दिखाबो 51 ठी सिद्ध पीठ जो हवय। हाँ भैया, ठीक भैया, धन्यवाद। अब देख सकत ह, ये दे इतना ज़्यादा भीड़ हवय और हर चीज़ के व्यवस्था, कूलर, पंखा, लाइट, हर चीज़ के मतलब हवय सुविधा यहाँ, ऐसे बात नहीं है। ये देख सकत ह, ठीक है, ये दे पूरा। अब आप मन ला हमन ना करीब से देखाबो वीडियो ला, जो कि 51 ठी जो देवी माढ़े हे दुर्गा दाई के रूप वहाँ हवय, ओला हमन आप मन ला दिखाबो, ठीक है। त पहली शुरू भाई आप मन ला देखे बर मिलही भैरव बाबा। वीडियो आगे भैया देखना ना। अरे धन्यवाद भैया। और आए देखो। कौन गाँव के? ये दंध्यार। दंध्यार। ये देख सकत ह। वीडियो एला देखे सकल हो गया। त पहली शुरू ना आप मन ला भैरव बाबा के दर्शन होही, ओकर बाद फिर 51 पीठ जो माता जी के रूप हवय, ओला आप मन ला देखे बर मिलही। ये दे देख सकत ह भाई, आप मन धीरे धीरे, अब का है, हमन पूरा 51 ठी देवी देवता ला दिखाबो हमन, जाने। ये देख सकत हो आप मन। मैं तो भारी चकचका गे हूँ। और आप मन ला अगर देखना है भाई ये जगह ला ना, तो आप मन ला आए ला पड़ही। कवर्धा जिला है और नेवारी गुड़ा गांव है, जो कि 51 ठो मतलब कि दुर्गा दाई माढ़े हवय, अलग-अलग रूप में आप मन देख सकत है दे। ठीक है। इतना खूबसूरत, खूबसूरत चेहरा है। जो बनाने वाला हवय ना भाई, वो बहुत बहुत बेहतरीन से बनाए हवय मूर्ति ला। और अलग-अलग आप मन ला ना रूप देखे बर मिलही दुर्गा दाई के। कैसे लगत हे आए के बाद? दिल खुश हो। और ये देख सकत ह भाई, अलग अलग रूप हवय, और जेन दाई के रूप हवय, वो रूप ह एमा लिखाए घलो हवय कि कौन से रूप के, ऐसे करके लिखाए घलो हवय ह। एती वाला नीचे में दिखाबे तब। नीचे वही दे देख सकत ह, ठीक है, शक्तिपीठ यशोरेश्वरी दाई, ये जेन काली दाई की तरह दिखत हे ना भाई, ओकर नाव हे जैसे ए दे हे, और ये नीचे जस्ट ओकर ए दे लिखाए हे, ठीक है। वैसने हर दाई के सावित्री लिखाए हे, जैसे सिद्धपीठ सावित्री, त ये सावित्री दाई है। वैसने हे ना, नीचे मन में सब नाव लिखाए लिखाए हवय, ठीक है, ये दे देख सकत ह। और अब आथे बड़े, जो कि बड़े बड़े मूर्ति में भी हवय, जैसे कि शैलपुत्री जो माँ हवय, ओखर फोटो हवय शुरू में, बड़े मूर्ति रखे गए सामने जस्ट। ये देख सकत ह। और ये जेन हे भाई, बहुत लाजवाब बनाए गए हवय। ये भैया पंडा हवय ना गा भैया? और ये देख सकत ह। और हर चीज के सुविधा हवय, वायरलेस भी के सुविधा हवय, देख सकत ह भाई के हाथ में, मतलब एकदम पूरी तरह से प्रोटेक्शन के रूप में रखे गए हवय, काबर कि 51 दुर्गा माढ़ना मतलब बहुत बड़े बात होथे, वो भी एक जगह में, ठीक है। और हर चीज के आप मन ला सुविधा मिलही, देख सकत ह लाइट और डेकोरेशन जो हवय, आप मन ला दिखा देथव पहली, ये देख सकत ह पूरा हर चीज के बीच में भी आप मन ला दिखाबो, ऐसे बात नहीं है, पर अभी फिलहाल ये हवय माँ सिद्धिदानी, जोन बड़े दुर्गा दाई के फोटो हवय ना, ओमा लिखाए हवय नाम ह, ठीक है। तो जो जो रूप हवय दुर्गा दाई के, ओखर नाम लिखाए हवय, ठीक है। ये हवय कालरात्रि, जो कि जैसे नीचे ये कालरात्रि दाई है, तो कालरात्रि के रूप में कालरात्रि ही लिखाए हवय, ये देख सकत ह, ठीक है। तो वैसने हे ना, जैसे जैसे हवय वैसे वैसे लिखाए हवय। हाँ भैया, ये दे। तो देख सकत ह भाई, और साथ ही साथ कमेंट करके बताओ कि कैसे लगत हे, काबर कि मतलब कि चारों धाम जो घूमे के बाद भी देखबे, ओला एके जगह में देखबे, ऐसे वाले बात हवय जाने। एती भर के नजारा ला दिखा, देखा। और एती जे नजारा है भाई, ये देख सकत ह, अंदर में और हवय, ऐसे बात नहीं, गार्डन के रूप में बनाए गए हवय, मगर अभी फिलहाल 51 ठी सिद्धपीठ जेन दाई माढ़े हे, दुर्गा दाई के रूप माढ़े हे, वो चीज ला आप मन ला दिखावत हन, ये देख सकत ह पूरा, ठीक है। वहाँ से चालू करे रहे, शुरू स्टार्टिंग से भैरव बाबा से। सो अभी अउ बहुत सारा बचे हे, आप मन ला दिखावत हन, आवा देखो। वीडियो ला भगा भगा के मत देखू संगवारी हो, पूरा देखू तब ना मस्त सब भगवान के दर्शन करे मिलही। त संगवारी हो, ये जो हवय, वो हवय कोष्टरी, जो कोष्टरी लिखा है नीचे में, देख सकत हो। मैं थोड़ा जूम करके दिखात हूँ आप मन ला। कोठरी दाई ये हा, ये दे, जो सोए हवय, ये दे, ठीक है। कोठरी। हाँ। कोठरी। ओकर बाद फिर ये दो ठो अउ हवय, आप मन ला दिखात हूँ, वीडियो में बने रहो। ये दो ठो अउ हवय। अउ ये पंखा हे, कूलर पंखा के व्यवस्था करे गे हे, चारों मुड़ा कूलर पंखा लगाए गे हे, वो देख सकत हव, लास्ट में भी हवय। चारों टोक म कूलर पंखा हे कि जो आवइया जवइया हे, देखइया ना, ओला कोई डिस्टर्ब मत होवय, एखर पाए के। ये यहाँ, ये ह 51 ठीक हरे, मतलब लास्ट हरे, ठीक है। और यहाँ से लेके चालू होए हवय, देख सकत हव आप मन, वो बड़े दुर्गा दाई जो हवय लास्ट में दिखत हे, वहाँ से, और ये एकर पूरा नज़ारा है। भैरव बाबा से चालू होए रहिस हे और यहाँ से लेके यहाँ तक के देख सकत ह पूरा, ये हर नज़ारा है भाई, ठीक है। और ये पब्लिक जो हवय ना, देखने वाला हवय ना, जाने, ओकर पूरा भीड़ उमड़े हे भाई, काबर कि चारों धाम के पूरा देवी देवता जो है, वो सब यहीं देखे बर मिलही एक ही जगह में, वो भी 51 ठो सिद्ध पीठ के साथ में। अब दिखाबो हमन भाई येला। ए दे देख सकत ह, भोले बाबा जी बीच में हवय। नहावत हे। और बीच में गार्डन की तरह ओला रखे गे हवय। ए दे देख सकत ह, ठीक है। क्या सुंदर। ए दे। पूरा गार्डन की तरह लाइट उट डेकोरेशन है, देख सकत ह ऊपर ला पूरा हर चीज के, मतलब एला कोई ऐसे कमी नहीं है। और साथे साथ भाई, जैसे आप मन ला देखना है जगह ला ना, त कवर्धा जिला नेवारीगुड़ा गांव है, जो कि आप मन आओ, देखाओ और साथे साथ पूरा दर्शन कराओ, काबर कि 51 ठी दुर्गा एक ही जगह में माढ़े, ये बहुत बड़े बात होथे। देख सकत हा, हमन फिर वापिस जात हन वही जगह। सब माता रानी के तो दर्शन करा दिए, अब दर्शक के दर्शन कराबो बाहर में मेला के। और बाहर में जो भीड़ हवय भाई, ओला भी हमन दिखाबो, ऐसे बात नहीं है। अभी फिलहाल हमन अंदर में हमन देख सकत हो, पूरा भीड़ जो हवय अंदर के, जो 51 दुर्गा सिद्ध पीठ हवय, ओला दिखे बर आए हवय। ठीक है ना जी? हाँ। कह दे। सबले बड़े ये हवय, नाम हवय ओकर सिद्धि दानी। सिद्धि दानी। देख सकत हव भाई, सिद्धि दानी। सिद्धि दात्री, सॉरी भैया हो, सिद्धि दात्री दाई हवय, जो कि बड़े मूर्ति है, यही है। और बाकी ओकर बहिनी है, ठीक है। 51 ठी जो एकर रूप हवय ना, ओकर पूरा दिखाए गे हे, देख सकत हव, ठीक है। तो चला फिर अब शुरू में हमन देखा, जेन जगह आए हन, वही जगह फिर वापिस जाबो। एक बार अउ दिखा देना आप मन ला। अब ये भाई, अब ये मूर्ति जेन है ना, जो एक लुक के लिए रखे गए है, डिजाइन के लिए रखे गए हवय, ओकर से बात करे ल धर लिस, गोठिया ना ओकर से। मटका उटका से सखी है मतलब, ठीक है। तो ये सब है ना भाई, यानी और देख सकत हो हर चीज़ के सुविधा, लाइट उट, पंखा, कूलर, हर चीज़ के सुविधा आप मन ला देखे बर मिलही। ये तो देख सकत हो। त फर्स्ट म त्रिपुरा मालिनी दाई जो हवय, त्रिपुरा मालिनी दाई जो कि जलंधर पंजाब से, मतलब कि जो स्थान म विराजमान हे, ओला भी बताए गे हवय कि ये कौन से जगह म विराजमान हवय, ओला भी दिखाए हवय। देख सकत हव दे, जैसे ये पंजाब म हवय और ये ह उत्तर प्रदेश म हवय, इलाहाबाद के उत्तर प्रदेश म, और ये हवय जेन ह नेपाल म हवय। ये देख सकत हव, उसने ना जितना भी जहाँ ये मूर्ति मन हवय, वहाँ वहाँ के, हाँ। मतलब एला बता देना सब। तो जहाँ जहाँ ये मूर्ति मतलब कि विराजमान हे दाई ह, वहाँ वहाँ चीज ला बताए गे हे कि ये ह यहाँ स्थिर हवय, इसे करके। आप देख सकत हव पूरा। ये देख सकत हव। ये पूरा ओकर नज़ारा है भाई, ठीक है। और अब हमन दिखाबो बाहर के नज़ारा ला, जो कि बहुत अच्छा हवय, काबर कि भाई आप मन एक बार देखे बर जरूर आहू। और 9 दिन के यहाँ मेला लगे हवय, नेवारीगुड़ा गांव, कवर्धा जिला, जो आप मन ला एके जगह म चार धाम के देवी के रूप ह देखे बर मिलही। एक देख सकत ह, एक एक बार अउ दिखा देथव। तो ठीक है भाई, आप सब झन वीडियो में बने रहो। और ये है भैरव बाबा, एला शुरू म दिखाए हव आप मन ला, ये दे देख सकत हव, ये दे भैरव बाबा ये, और ये शुरू म हवय भाई, ठीक है। तो ठीक है भाई, फिर बाहर ला हमन दिखाबो, आप सब झन वीडियो में बने रहो, ठीक है भाई। त संगवारी हो, जानकारी ह कैसे लगिस हे दर्शन करे हो, एला कमेंट करके बताहू। और नेवारी गुड़ा कवर्धा जिला में हवय भाई, ये ह भव्य रूप से माढ़े हवय, 51 के सिद्धपीठ। और अभी फिलहाल ये थोड़ा भैया मेरन डिस्कस करत हे। त कैसे लगिस हे, जल्दी जल्दी कमेंट करके बताओ भाई, काबर कि अब बाजा के आवाज़ हे, एकर पाय हमन ज़्यादातर नहीं बोल पावत हन ना जी। हाँ, चल ना तो भाई के करधन लेबे अब। तो ठीक है फिर संगवारी हो, आप सब जन जल्दी जल्दी जाओ और कमेंट में बताओ कैसे लगिस हे 51 के सिद्धपीठ माता रानी जी के ओखर रूप है। ठीक है फिर संगवारी हो, ओतका म जय जोहार हो, जय छत्तीसगढ़। तो जाके मोर चैनल में कमेंट करके बताओ संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू और जल्दी जल्दी बताओ कैसे लगिस हे हमर मन के वीडियो। ठीक है फिर संगवारी हो।